छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र होइस शुरू। बजट सत्र के पहिलइया दिन राज्यपाल अनुसुईया उइके दिहिस अभिभाषण। विधानसभा म दिवंगत पूर्व विधायक रमेश्वर ल्यार्नी, मदन सिंह डहरिया अउ लता मंगेशकर ल दिए गइस श्रद्धांजलि। मुख्यमंत्री भूपेश बघेल किसान मन के हित म करिस बड़का फैसला। किसान खाद, बीज के भाती समिति अउ गौठान ले वर्मी कंपोस्ट के कर सकही अग्रिम उठाव। गोधन न्याय योजना के राशि अंतरण कार्यक्रम म सीएम करिस ऐलान। मुख्यमंत्री भूपेश बघेल बाबा गुरु घासीदास के जन्मभूमि अउ तपोभूमि गिरौदपुरी धाम म आयोजित गुरु दर्शन मेला म होइस शामिल। सीएम उहां मंदिर परिसर म जमीन म बइठ के श्रद्धालु मन संग खिंचवाइस फोटो। कांकेर म एक बार फेर नक्सली मन के कायराना करतूत आइस आघू। भारी मात्रा म लगाइन बैनर पोस्टर, जेकर से ग्रामीण मन म हे दहशत के माहौल। उहां 4 दिन पहिली ही कलेक्टर अउ एसपी लगाए रहिन जन चौपाल। अंबिकापुर के गांधीनगर थाना क्षेत्र म इतवार संझा एक व्यापारी ह अपन दू लइकन ल जहर मिले कुरकुरे खिला के खुद फांसी लगा के करिस आत्महत्या। घटना म 10 बछर के बेटी के होइस मौत, 1.5 बछर के बेटा अस्पताल म हे भर्ती। धमतरी के कुरूद थाना क्षेत्र म तेज रफ्तार हाईवा के टक्कर ले एक बाइक सवार युवक के होइस मौत। हादसा के बाद आसपास के लोगन रोड म करिन चक्का जाम। अपन एक सूत्रीय मांग ल लेके प्रदेश ग्राम पंचायत सचिव संघ के बैनर तले कोरबा के सचिव संघ ह नाराबाजी कर मुख्यमंत्री के नांव संयुक्त कलेक्टर ल सौंपिस ज्ञापन। कई बछर ले नियमितीकरण के मांग ल लेके सरकार ल कराइन अवगत। बालोद जिला के पंचायत सचिव अपन मांग ल लेके जिला मुख्यालय म एक दिवसीय हड़ताल कर निकालिन रैली। बड़का संख्या म पहुंचे सचिव अपन मांग ल लेके जमके बोलिन हल्ला अउ 9 मार्च के रायपुर म वादा निभाओ रैली अउ विधानसभा घेराव के कहिन बात। अउ अंबिकापुर लखनपुर के गुजरी चौक कना रॉयल बस के टक्कर ले पुलिस जवान के पलटिस वाहन। हादसा म पांच जवान होइस घायल। बलरामपुर पुलिस के जवान जावत रहिन बिलासपुर। घायल जवान मन ल स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।